हो, सुमंगल नमस्कार क्रिएशन्स मध्ये आपले हार्दिक स्वागत पित्रचालिसा सामान्यतः सामान्यत पक्षा दरम्यान पाठ केला जातो ज्या काळात हिंदू त्यांच्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करतात विधीमध्ये हे समाविष्ट आहे तर्पण पितरांच्या आत्म्याला तृप्त करण्यासाठी पाण्यात काळे तीळ मिसळून तर्पण अर्पण करावे श्राद्ध पिंडदान तांदळाचे गोळे अर्पण आणि ब्राह्मणांना भोजन यांचा समावेश असलेले विधी करणे पित्रचालिसाचे पठण मृत पूर्वजांच्या छायाचित्रे किंवा प्रतिकात्मक प्रतिनिधित्वासह केले जाते पित्रचालिसा पठणाचे फायदे आध्यात्मिक कनेक्शन जिवंत कुटुंबातील सदस्य आणि त्यांचे पूर्वज यांच्यातील बंध मजबूत करते सकारात्मक ऊर्जेचा स्थिर प्रवाह सुनिश्चित करते पूर्वजांच्या कर्मापासून संरक्षण सध्याच्या कुटुंबातील सदस्यांवर पूर्वजांच्या भूतकाळातील कर्माचा प्रभाव कमी करण्यास मदत होते सुसंवाद आणि समृद्धी नियमित पठण केल्याने पित्रांना प्रसन्न करून कुटुंबात सुसंवाद आणि सुख समृद्धी येऊ शकते पित्रचालिसाचे महत्त्व हिंदू श्रद्धेनुसार पूर्वजांना आदराचे स्थान आहे त्यांचे आशीर्वाद समृद्ध आणि अडथळामुक्त जीवनासाठी आवश्यक मानले जातात पित्रचालिसा हे वडिलोपार्जित क्षेत्राशी जोडण्यासाठी सुसंवादी कौटुंबिक जीवन आणि आध्यात्मिक वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी एक शक्तिशाली आध्यात्मिक साधन आहे हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि पूर्वजांकडून मार्गदर्शन मिळवण्याचा एक प्रकार आहे ज्यामुळे घरावर त्याचे निरंतर आशीर्वाद सुनिश्चित होतात दोहा हे पितरेश्वर आपको दे दियो आशीर्वाद चरणाशिष नवा दियो रखदो सीर परहा सबसे पहिले गणपत पाचे घरका देव मनावाजी हे hey, पितरेश्वर दया रखियो करियो मन की चाया जी चौपाई पितरेश्वर करो मार्ग उजागर चरण रज की मुक्ति सागर परम उपकार पितरेश्वर की नहा मनुष्य योनि में जन्म दीना मात्र पितृदेव मनजो भावे सोई अमित जी फल पावे जय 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 पितर जी साई पित्रूण बिना मुक्ति नही चारो ओर प्रताप तुम्हारा संकट में तेरा ही सहारा नारायण आधीर सृष्टि का पितर जी उसी दृष्टि का, प्रथम पूजन प्रभु आज्ञा सुनाते भाग्य द्वार आप ही खुलवाते झुंझुनू में दरबार है साजे सब देवो संग आप विराजे प्रसन्न होय मन वांछित फल दीन्हा कुपित तो होय बुद्धि हर लीन्हा पितर महिमा सबसे न्यारी जिसका गुण गावे नर नारी तीन मंड में आप बिराजे बसुरुद्र आदित्य में साजे नाथ सकल संपदा तुम्हारी मै सेवक समेत सुत नारी छप्पन भोग नहीं है भाते शुद्ध जल से ही तृप्त हो जाते तुम्हारे भजन परम हितकारी, छोटे बड़े सभी अधिकारी भानु उदय संग आप पूजावई पांच अंजुली जल रिजवा ध्वज पताका का मंडपे है साजे अखंड ज्योति में आप विराजे सदियों पुरानी ज्योति तुम्हारी धन्य हुई जन्म भूमि हमारी शहीद हमारे यहाँ पूजाते मातृभक्ति भक्ति संदेश सुनाते जगत पितरों सिद्धांत हमारा धर्म जाति का नहीं है नारा हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब पूजे पितर भाई हिंदू हिंदु वृक्ष है हमारा जान से ज्यादा हमको प्यारा गंगा ये मरुप्रदेश की पितृतर्पण अनिवार्य परिवेश की बंधु छोड़ना इनको चरणा इन्हीं की कृपा से मिले प्रभु शरणा चौदस को जागरण करवाते अमावस को हम धोक लगाते नात जड़ूला सभी मनाते नांदी मुख श्राद्ध सभी करवाते धन्य धन्य भूमि को वो फूल है जिसे पितृमंडल की मिली धूल है श्री पितर जी भक्त हितकारी सुन लीजे प्रभु अरज हमारी निशिदिन ध्यान धरे जो कोई तासम भक्त नहीं कोई तुम अनाथ के नाथ सहाय दीन न के हो तुम सदा सहाय चारिक वेद प्रभु जी के साक्षी तुम भक्तन की लज्जा राखी नाम तुम्हारे लेत जो कोई तासम धन्य और नहीं कोई जो तुम्हारे नित पाव पलोटत नवो सिद्धि चरणा में लोटत सिद्धि तुम्हारी सब मंगलकारी जो तुम पे वे जावे बलिहारी जो तुम्हारे चरणा लावे ताकि मुक्ति अवसी हो जावे सत्य भजन तुम्हारे जो गावे सो निश्चय चारो फल पावे तुम ही देव कुल देव हमारे तुम ही गुरु देव प्राण से प्यारे सत्य आसन मन में जो होई मनवांचित फल पावे सोई तुम्हारी महिमा बुद्धि बढ़ाई शेष मुख सकेन गाई मई अति दीन मलीन दुखारी करहु कौन विधि विनय तुम्हारी अब पितर जी दया दीन कर की जई अपनी भक्ति शक्ति कछु दी जयी दोहा पितरों को स्थान दो तीरत और स्वयं ग्राम श्रद्धा सुमन चढ़े वहा पूर्ण हो सब काम झुंझुनू धाम विराजे है पित्तर हमारे महान दर्शन से जीवन सफल हो पूजे सकल जहान जीवन सफल हो चाहिए चले झुंझुनू धाम पित्तर चरण की धूल ले हो जीवन सफल महान इति पितृ चालीसा समाप्त, समाप्त।